ଟିକେ ହାଇ କର ପିକନିକ କରି ଯାଉଛି ନା ବେଗ ଧରଛି ତମେ ଏମିତି ବ୍ଲକ୍ କର ନା ଏଇଟା ଆମେ ଯାଉଛି ପିକନିକ ପାଇଁ ଖାଦ୍ୟ ବା ସବୁ ଏ ବୋଉ ଆମକୁ ଛାଡ଼ିଲେ ହେଲା ବୋଉ ଆମକୁ ପିକନିକ କରି ଏ ଆମର ସବୁ ପିକନିକ ଜିନିଷ ଆମ ସୀମାକୁ ତ ବେଶୀ ଲାଜ ଲାଗୁଛି ସୀମାକୁ ପ୍ରବଳ ଲାଜ ଆମର ଲାଜ ଲାଗୁଛି ଆଉ ଖାଇଲା ବେଳକୁ ସବୁ ଖାଇଦବ पिकनिक समस्त बैग धरो ये क्या उल्टा सीधा बदमाशी कर रहे हो ऐसी पिकनिक करी धरो धरो तमे कोइ टिके क्या हेलो हेलो मारो मारो और ऐसे लेके हाय हाय बाबा क्या पिकनिक करनी हाय अरे कहाँ जा रही मम्मी बहुत दिन लगे आसनी हो पापा देख जरा क्या कर रहे हो क्या एटा तो पीवा पानी पई करछंदी ना ओना कोन होउछंदी ना ओहो पहाड़ पर्वत जंगल सब अतिक्रम करिकी पिकनिक स्पॉट रे पहुंचिले एठी हमर कोन आसी खाइया पई काका कोन आनी चंदी काका काका आगे आरंभ कर देले चिकन पकोड़ा रु अरे मोदी धरा हाथ धोई हुए रे एठ सब हमर हाथ धोइया को गले नई कुळु को हम सीमा र खाली हस धोइनी तमे एबे धोई दियो धोए भी आसीले तमे आज खोई दबो ना हम खोई दे मु आगे धोई की खोई दे भात कढ़ाला हमर सॉस चिली सॉस टमाटो सॉस एटा आंटी टे काढनी कोन कोन अछि देखिया ए चिकन पकोड़ा एटा हमरो होची कोन चिकन पोड़ा ए हमर राइस ये हमर दाल ये हमर चाखण ये हमर चाखण आसी सीमा तो हमर चिकन पकोड़ा खाइबारे पूरा व्यस्त आउ ये हमर खाली चौपटा एतरा में खाइबा एतरा में खाइबा फिर हमर खाइबा फिर हमर ग्लास अछि काका मोबाइल छाड़ दे के आछन हे हे केते दूर रे अछंती पूणी बुली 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 एपटे एपटे दे की आसीबे मोबाइल ला गार्ड रे छाड़ दे पळे आछन हे गलिन केते बाटा खने ए माछडा सेउडु थोरी एठी ओजन धरली पकोड़ा क्या स्टार्ट हो गला आंटी सब पकोड़ा बाटुचंदी आई ने ने मु खाइमी तो पाई देई काका आसना दी मु खोज मांटी सीमा वर्तमान सॉस दबारे व्यस्त अछंदी जाइते पड़िबो अरे नहीं हां तो खलटा सेठी मन तो एठी आसु तो पुआ कथरे बसिबु नाही खली रे बसु तू पुआ आडिए पछु बुस बापा खली रो अवस्था नाही खराटा तो पडुची मोर दीदी का जमा फोन को आ खली थाके आइछि समुदाय हमें 5 जण आसिनु थाके किंतु खली आनिचंदी बा पका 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 मैडम हमर पूरा खाली फोन रे बिजी आई तू बाडे भात फोटो उठौची खाइना नहीं हां बा तुम बा खाइथिलो तो खली रे पूरा बढ़िया लागुची नई पानी ता ना आंटी बस अब
এটা ঝড় পানি ঝড় পাଣି ପାହାଡ଼ର ଯୋଉ ଝରଣା What is this? ମୋ ପାଇଁ ବଢା ହେଲା ଏଠି ମୁଁ ଚିକେନ ରଖିଥିଲି ଲଲିପପ୍ ପାଇଁ ରାତି ଆଉ ଥୋଲି ଗୁଡା ସେଇଠି ହଁ ଠୋଲି ଗୁଡ଼ା ନଈରେ ଡଙ୍ଗା କରି ଭସେଇବା ଆଉ ନା ମ ଠୋଲିରେ ଡଙ୍ଗା ଭସେଇଦେବା ମ ଡଙ୍ଗା କରି ଭସେଇଦେବା ମ ବଢା ସରିଗଲା ଏବେ ଖାଇବା ଆରମ୍ଭ ହବ ଲୁଣ ଲଙ୍କା ମୁଁ ଲଙ୍କା ଦେଇନି ମୁଁ ଲଙ୍କା ଦେଇଦେଇଛି ହାଣ୍ଡି ଚାଟିବାର ଯୋଉ ମଜା ଏଇଟା ହାଣ୍ଡି ଚାଟିବାର ଯୋଉ ମଜା ଇଏ ତ ଖାଲି ଆମର ସସ୍ ଧରି ବୁଲିଲେ ଆଉ ହଁ ଥାଉ ସେ ଗୋଟେ ଖୋଲିଲେ ସବୁ ଏବେ ଖାଇବା ରଖିଥା ଯାହାର ପାଣି ଦରକାର ସେ ଖାଇବା ଷ୍ଟାର୍ଟ ଏଥର ଖାଇବା ଷ୍ଟାର୍ଟ ଆଉ ବାବା फिर मिलेंगे खाने के बाद ଭୋଜି ଖାଇଲା ବାସନ ମାଜ ଭୋଜି ଖାଇଲ ବାସନ ମାଜ ଡେଇଁ ପଡ଼ିବି ମୋ ଟିଫିନ ଭାଉଜ ବସିକି କଥା ପଡ଼ି ଭାଉଜ ମାନଙ୍କୁ ଖୋଜ ନିଜ ସ୍ତ୍ରୀ ବୁଡ଼ିକି ମନ ନିଜ ସ୍ତ୍ରୀ ବୁଡ଼ିକି ମରୁ କଣ୍ଢେଇ ମୋର ଗୋଟେ ସବୁ ଯାକ ପୁରଉଛନ୍ତି ସବୁ କାମ ଆଜି ଆଣ୍ଟି କରିଛନ୍ତି ତାଙ୍କର ବସିକି ପୁରା ପୋଜ ଅଲଗା ପ୍ରକାର ତମେ ବି ଟିକେ ବସିବ ସେଇଠି ଆମେ ସବୁ ବ୍ୟାଗ ଧରି ବାଏ ବାଏ ବ୍ୟାଗ ଧରିଲୁ ସବୁ ବାଏ ହେଲେ ସେପ୍ଟା ପିଲା ଆଣ୍ଟି ଶୋଇ ଯାଇଛନ୍ତି ବୋଧେ ଆରେ ଲୁଣ ଛାଡ଼ିଦେଲ ନା ଲୁଣ ଥାଉ ଲୁଣ ନିଅ ନା ଏଇ ଆମ ଟୁଇଁ ରହିଗଲା ଆମର ପିକନିକ୍ ସରିଗଲା ପିକନିକ୍ काका को बैग धर देछंदी ए धनो आई अरे मुझे भी वीडियो करना है मुझे भी दिखाओ ना से धोई बाबू पड़े लाडी फोन तार मन शांति नि फोटो उठे से फोन दौड़ी फोटो उठे पानी रे पसी गोड़ बुड़ैला आहुरी मु गोड़ आस धनो बाय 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 हमें चलिलु सरी गला हम पिकनिक